तेरे बगैर निं ओ लगदा, ओ रंग देआ कालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। भगवान कृष्ण बेशक बाह्रा काला, पर अंदरा बड़ा सोह्ना। अस बाह्रा बड़े गोरे आं ते अंदरा बड़े काले आं। जेह्ड़ा अंदरा काला होवे, ओह्दे च मुश्क औंदी। सोह्ने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर निं ओ लगदा, ओ सोह्ने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल। एह् बात। बगैर नेईं ओ लगदा। सोह्ने हारां वालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ताड़ी मारिए। हरि बोल। हरि बोल। तेरे नाल प्यार पाके छामां मैं की जहान विचों खट्टेआ। तेरे नाल प्यार पाके छामां मैं की जहान विचों खट्टेआ। ओ लोकां मैनों लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ लोकां मैनों लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ मलम फट्टे लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ मलम फट्टे लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ सोह्ने हारां वालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल। तेरे बगैर नेईं ओ लगदा। हरि बोल। श्री राधे। श्री राधे। तेरे नाल प्यार पाके छामां हो गईयां मैं हाय दीवानी। तेरे नाल प्यार पाके छामां हो गईयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होईयां, मैनूं मिलिया जगत दा स्वामी। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। जय हो। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टिया। तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टिया। लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज नूं बचान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल, श्री राधे। श्री राधे। तेरे नाल प्यार पा के शमा हो गईयां हाल बेहाल नी। ओ तेरे नाल प्यार पा के शमा हो गईयां हाल बेहाल जी। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल, जय हो, जय हो, जय हो। नारायण। उस्सै समें राजा परीक्षित, हजारां ऋषि मुनि गंगा दे किनारे बैठे दे न, 7 दिन मरने गी बाकी न। राजे गी कोई मोह माया नहीं रेही, सुन्ने दे मैह्लें कन्नै, अपने भरे दे सुन्ने दियें मोह्रें दे खजाने कन्नै, अपने पुत्तरें कन्नै, बच्चें कन्नै, धियें कन्नै, रिश्तेदारें कन्नै कोई मोह नहीं। कैली के राजा जानदा हा, ना इस मैह्ला दी इट्ट मेरे कन्नै जानी, ना मेरा शरीर मेरे कन्नै नहीं जाना, ते मैं कोह्दा भरोसा करां? हून मिगी कोई सतगुरु गै तारी सकदा ऐ, मिगी कोई संत गै सहारा देई सकदा ऐ। बिन हरि कृपा मिलु नहीं संता। जिन्ने धड़ी मनुक्ख उप्पर हरि दी कृपा नहीं होवे, उसी सतगुरु नहीं मिलदा, संत नहीं। नारायण। सारे ऋषि मुनि मुंडियां ख'ल्ल सुट्टी बैठे। आखा दा, "कोई जना मेरी गरीब दी बांह फड़ो, पापिया दी बांह फड़ो।" कोई नहीं फड़े। कु'न आखे कि मी मुक्ति देंग? राजा रोई पे। अंत समां दिक्खेआ, अंत समां। और जिसी अंत समां चेता, उ'ऐ परमात्मा दी बंदगी करदा महाराज। जेह्ड़ा अंत समें भुल्ली गेदा, उ'ऐ पापें च फसे दा। लत्तां लंगियां होई गेइयां, मूंह डरौना होई गेआ, दंद मूंहा च नहीं रेह्, अजें भी परमात्मा दा नांऽ नहीं जपोआ दे। एह्दे कोलू बड्डे पाप केह् होई सकदे बंदे? एह्दे कोलू बड्डे पाप केह् होई सकदे? एह् सब तों बड्डे पाप न कि बंदे कोलू बुढ़ापे बिच नाम नहीं जपोना, एह् पाप होंदा। अजें भी तृष्णा सता दी ऐ घरा दी, जि'यां इन्न घरा दियां सारियां गै इट्टां ते कंधां कन्नै लेई जानियां, जि'यां इन्न पूरे गै रिश्तेदार कन्नै लेई जाने। अपने शरीर दा भरोसा नहीं, ओह् जवाब देआ दा ते आसां लाई दियां लोकें उप्पर, भगवान उप्पर आस ला। तेरा एंड बने, अपना एंड नहीं बगाड़ेआ, एंड बनाया, क्योंकि मनुक्ख बनाए दा परमात्मा ने, कुतै दोबारा जानवर नहीं बनाई ओड़े। फिर केह् करगा? कुत्ता बिल्ला बनियै ते केह् करगा? अजें भी वापस आई जाओ। कड्ढो गंद एह्कड़ा अंदरा बाहर तृष्णा दा। हरे नाम जपो। जो लभदा खाने गी, ओह्दे विच संतुष्ट रहो। खाने पीने दियां तृष्णा छोड़ियो। हून नहीं पचना ऐ। 50-60 साल दे बाद मता खागे ते मता तौले मरगा। जि'यै लेआ बिस्तरा लभदा, ओह्दे च संतुष्ट रहो। राजा परीक्षित चांह्दा ते सुन्ने दे पलंगा पर सेई सकदा, मीरां चांह्दी ते सुन्ने दी पालकी झूटी सकदी। राजे परीक्षित दी अक्खीं चों अत्थरू बगे। जिसले कुसा ने भी हां नहीं कीती बांह फड़ने दी, राजा रोया कि हून मिगी पापिया गी कु'न तारग? कोई भरोसा नहीं कैसा पर। इन्ने चिरै च दिक्खेआ, 16 साल दा साधु मस्त फकीर, रब दा रूप सुखदेव भगवान उस सभा च आए। हसदे हसदे आवा दे, मस्त चाल चला दे। ग्रां च लंघा दे ते ञ्याणे बट्टे मारा दे, क्योंकि ओह् ब्रह्म ज्ञानी। ब्रह्म ज्ञानी दी दृष्टि विच सारे गै रब दा रूप होंदे। उं'दे लेई अपना पराया नहीं होंदा, उं'दे लेई एह् संसार गै परमात्मा दा रूप होंदा, जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी होंदा। प्रहलाद ब्रह्म ज्ञानी ही, कीड़ी विच भी राम। जिस थम्मा पर कीड़ी चला दी, उस थम्म विच भी राम। मारने आह्ले अपने पिता तलवारी कन्नै जेह्ड़ा मारा दा, ओह्दे विच भी राम। एह् संसार परमात्मा दी अंश ऐ। जेह्ड़े बट्टे मारा दे, उ'नें आशीर्वाद देआ दा, साधु भला करे दा। साधु गी दया आंदी दुनिया पर, साधु गी तरस आंदा लोकें उप्पर, कैह्ली कि उसी पता ऐ कि जन्म बर्बाद करा दे न लोक। ओह् तां दिन रात टटयांदे न, "उठो जागो राम जपो।" उ'नेंगी दया आवा दी। ते जिसले कोई उं'दी नेईं गल्ल मन्ने ते फिर ओह् बी आखी ओड़दे, "कबीरा तेरी झुंपड़ी कल कट्टिए नी ते कास, जो करनगे सो भरनगे, तूं क्यों ना उदास।" कबीरा, तेरा उत्थे घर ऐ जित्थे तेरी गल्ला गी कोई अग्गे नहीं चढ़न देंदे। गल्ल गी कट्टी ओड़ा। आखदे सारे सुखदेव मुनि गी प्रणाम कीती। राजा परीक्षित प्रणाम नहीं करा दा। राजे परीक्षित ने इक इ'यै लेहा आसन बनाए दा हा उच्चा। ज्हारां साधु बैठे दे न। उन्नै आखेआ, "इस आसन उप्पर ओह् बौह्ग जेह्ड़ा मेरा गुरु होग, जेह्ड़ा मेरी बांह् फड़ियै मिगी बन्ने लाग, जेह्ड़ा मेरी बांह् फड़ियै मिगी पापिया गी मुक्ति देग, इस गद्दी उप्पर ओह् बौह्ने दा हकदार ऐ।" हजारां बैठे दे न, कुसै दी जुर्त नहीं पेई कि इस गद्दी पर बौह्चे। सिद्धा ओह् महात्मा आया, सिद्धा उस गद्दी पर बेही गेआ जेह्ड़ी राजे ने गद्दी बनाई दी। क्योंकि काबलियत है, पूरा हा, गुरु हा, पूरा संत है। सारे प्रणाम कीती, राजे ने प्रणाम नहीं कीती। राजे ने दोए हत्थ खड़े करियै गुरु गी आखेआ, "गुरु जी, मैं पापी बंदा आं, महान पापी। इस पापिया गी किनारे लागेओ, इस पापिया दा कल्याण करगेओ।" बस जेह्ड़ा बंदा भगवान ने प्रतिज्ञा कीती दी ऐ, "अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ।" इक बारी मेरे सामने खड़ोइयै कोई बंदा आखी ओड़े, "प्रभु, मैं पापी बंदा ही," आखा दा, "मैं उसी बख्शी ओड़ना और अपना बनाई लैना।" पर एह् मूर्ख इन्ना इंसान ऐ, एह् अपने पाप नहीं दसदा, अपनियां बड़ियाइयां ते फौड़ां मारदा रौंह्दा। और इ'यै फौड़ां बड़ियाइयां इसी घसीटियै नरक च ले जंदे। लेकिन राजे ने फौड़ नहीं मारी। हालांकि राजा बड़ा धर्मात्मा हा, बड़ा दानी ही। उन्नै आखेआ, "गुरु जी, मैं पापी बंदा, मेरी पापिया दी बांह् फड़गेओ।" सुखदेव मुनि ने आखेआ, "चिंता नहीं कर, तेरी बांह् नहीं फड़ंग, तुगी भगवान दे घर पजांग सत्तें दिन।" जियां सुखदेव मुनि ने राजे परीक्षित ने मत्था टेकेआ, पैह्ले पुच्छी लेआ कि मेरी बांह् फड़गेओ? उन्नै आखेआ, "फड़ंग।" जियां उन्न मत्था टेकेआ, गुरु ने जियां सिरा पर हत्थ रखेआ, उस्सा मौके राजे परीक्षित दी समाधि लग्गी गेई। राजे परीक्षित दे कन्न कन्न चों, रोम रोम चों सीताराम, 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 सीताराम निकलना शुरू होई गेआ। और जेह्ड़ा नाम जपदा, ओह्दा कल्याण होना। बाकी सब कुछ इस जमाने च होआ दा, नाम नहीं होआ दा। तां दुनिया दा बदलाव नहीं आवा दा, नाम नहीं कोई जपा। गप्पां मारने च सारी ध्याड़ी बेही रहोगे, नाम जपने लेई 5 मिंट नहीं बौह्ना। सत्संग विच भी बैठे दे सपने इ'यै औङन कि शामी खाना केह् ऐ, पनीर खाना ऐ जां कोई केह् खाना, राजमा खाना। बैठे दे कथा च होंदे, ख्याल पनीरा ते राजमा च होंदे। उत्थे कथा कि'यां, केह् करग उत्थे कथा? कथा बिच बैठे दे ख्याल अपने परमात्मा दे मते। जिसलै थुआड़ा परमात्मा च ख्याल होग, थुआड़ी समाधि लग्गी जाग, तुसें गी समां बी रुकी जाग। गोपियां कृष्ण गी दिखदे, दिक्खा दियां हां, इक रात 6 म्हीने दी होई गेई। 6 म्हीने दिन बी निं चढ़ेआ। उत्थे समां रुकी जंदा ऐ, जित्थे प्यार हुंदा। महाराज, साढ़ा प्यार बड़ी जगह बिखरी गेदा, तां भड़का दे आं। प्यार इक कन्नै लाओ, इक्को सिमरिए नानक। जिन तुसें गी दुनिया च भेजेआ। मैं पैह्ले तुसें गी आना कि खाली आए दे ओ तुस, ओह् थुआड़ी मजबूरी ऐ, पर खाली जाएओ निं। अगर खाली जागे ओ ते बड्डे मूर्ख ओ तुस। खाली आए हो, मजबूरी ऐ, खाली जाना निं। इन्ना नाम जपियै जाना, इन्ना नाम जपियै जाना, इन्ने अच्छे कर्म करियै जाना, इन्ने अच्छे कर्म करियै जाना। ते दुनिया च जाचे ते टौरा च जाचे, जियां कबीर गेआ हा, "जिस मरने से यज्ञ डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" पैसें कन्नै पुन्न कट्ठे करी, पैसें कन्नै पुन्न कट्ठे कीते ते पुन्न अग्गें चलने न, पैसे अग्गें निं चलने। पैसे ते गेटा सिद्धा बी निं जाने, पर इस पैसे कन्नै जेह्ड़े पुन्न करगे ओ, ओह् अग्गें नोट बनी जाने। पुन्न करने आह्ले दी इन्नी कदर ऐ अग्गें कि होई सकदा। पुन्न कट्ठे करो, जेह्ड़े पुन्न साढ़े साहब रविंदर सिंह जी करा दे। एह् पैसा लेखे लग्गा। अज्ज पितर बी खुश होआ दे होने, नच्चा दे होने स्वर्ग बिच कि शुक्र ऐ साढ़े वंश च इ'यै लेहा पुत्तर जम्मेआ ऐ, जेह्ड़ा सत्कर्म करा दा। अज्ज पितर बी आशीर्वाद देआ दे। जिस दिन बच्चा अच्छे कर्म करदा, उस दिन पितर नचदे न महाराज। बाकी आह्लें गी सनांदे न, "एह् दिक्खो, अस सपुत्तर जम्मियै छोड़ी आए दे धरती ते।" ते जेह्दा पुत्तर शराबां पियै गलियें च डिग्गे दा होंदा, पितर अत्थरूं कड्ढी कड्ढी रोंदे न, "ओ मड़ा, तूं ते सानू बी खिच्चियै नरका च लेई आया।" कर्म करो सारे, पैसे कन्नै अच्छे कर्म करो। बस इ'यां गै जि'यां इत्थूं दा पैसा थुआढ़ा अमरीका निं चलना, पर एह्कड़ा पैसा बदलियै तुस डालर लेई सकदे। इ'यां गै एह्कड़ा पैसा अग्गें चलना जिसलै तुसें जाना ऐ। एह् पैसा निं थुआढ़े कन्नै जाना, पैसा ते सूई बी निं जानी, 1 रपेआ बी निं जाना। पर इस पैसे कन्नै इ'यै लेह् पुन्न कीते दे होङन ते ओह् पुन्न अग्गें चली जाने न थुआढ़े कन्नै। ओह् पुन्न गै थुआढ़ी मदद करग। तां मी आखा दा, खाली औना साढ़ी मजबूरी ही, पर खाली जाएओ निं। इन्ने पुन्न लेइयै जाएओ, इन्ने पुन्न लेइयै जाएओ कि थुआढ़ा लोक बिच बी नांऽ र'वै ते परलोक बिच बी नांऽ र'वै। नारायण। जियां गुरु ने सिरा पर हत्थ रखेआ राजे परीक्षित दे, राजे दी समाधि लगी। समाधि लगी। आहा, कोई स्हारा मिलेआ, गुरु दा स्हारा मिलेआ, संत दा स्हारा मिलेआ। बस जिसी संत स्हारा देवे, उसी परमात्मा मिलना गै मिलना ऐ। भिल्लनी गी उस दिन यकीन होई गेआ हा, जिस दिन उसी ओह्दे गुरु मतंग ऋषि ने आश्रम च रौह्ने दा स्हारा कीता, स्हारा दित्ता। भिल्लनी गी विश्वास होई गेआ हा, हून राम लब्भना लब्भना मिगी। ते गुरु भी आखी गेआ, "बेटी, इत्थै बेहियै राम राम आखेआं, तुगी राम तुप्पन निं जाने पौग, राम तुपदा तुपदा तेरे घर आई जाग।" राजे ने सब कुछ गुरु गी सौंपी ओड़ेआ, गुरु दे अर्पण होई। जि'यां बाबे बुड्ढे ने सब कुछ गुरुएं गी सौंपी ओड़े दा। बाबा बुड्ढा हा ना, छें गुरुएं गी सेवा कीती। बाबा बुड्ढा होए, छे गुरुएं दे कन्नै रेह्दा ऐ सेवा। किड्डा कर्मे आह्ला बंदा, 125 साल उम्र। गुरु नानक कोलू लिए ते छे गुरुएं गी तिलक करियै गद्दी पर बठाना ते आपूं सेवादार बनी जाना। और 8 सालें दा हा जिसले बाबा बुड्ढा, जिसले उसी गुरु नानक दे दर्शन होए। गुरु नानक देव भाई मर्दाने कन्नै जिसले बाबे बुड्ढे दे ग्रां पुज्जे ते बाबे बुड्ढे ने दिक्खेआ ग्रां दे बाहर कोई फकीर आए दा, कोई साधु आए दा, कोई संत आए दा। दर्शन उं'दे करो जिं'दे पुन्न करने आह्ले लोकें, पापियें दे दर्शन करो। राजे परीक्षित ने कलयुग दे दर्शन कीते हे ते राजे परीक्षित दे अंदर दोष आई गे। पापी बंदे दा दर्शन करगे ओ ते थुआड़ी भी बुद्धि भ्रिष्ट होई जाग। दर्शन करो पुण्य आत्मा, अच्छे लोकें। 8 साल दा बाबा बुड्ढा जिसलै दिक्खेआ फकीर आए दा गुरु नानक, गुरु नानक भी आप करतार ऐ। मत्था टेकेआ, दंडवत प्रणाम कीती, आखन लगा, "गुरु जी, कोई सत्संग सनाओ, रब दी गल्ल सनाओ।" ते गुरु नानक ने आखेआ, "बेटा, 8 सालें दी तेरी उम्र ऐ, तेरी उम्र अजें सत्संग सुनने दी निं ऐ, तेरी उम्र अजें खेलने कूदने दी ऐ, नच्चने टप्पने दी ऐ, खाने पीने दी ऐ। बच्चू, एह् सत्संग सुनने दी तेरी उम्र थोड़े ऐ।" बाबे बुड्ढे ने आखेआ, "गुरु जी, इक गल्ल दस्सो, मौत दिखदी ऐ भी बुड्ढा ते मी बुड्ढे होए दे इसी लेआ? मौत ने ते पता नहीं कुसलै कुदी मुंडी मरोड़ी होनी। मौत ने नहीं दिक्खनी कि एह्दी उम्र अजे, एह्दे बच्चे अजे नेईं ब्होए दे ते इसी छोड़ी ओड़ां में। ओह् ते गिनती दे साह् न, जिस दिन पूरे होने, उस दिन काल ने इ'यां मुंडी नेड़ी कर लैनी। उ'नें नहीं दिक्खना कि अजे एह्दे जिम्मेवारियां न। कैह्ली सुत्ते दा, की सुत्ते दा माड़ा। राम गी याद रख।" गुरु नानक खुश होई गे, उ'नें आखेआ, "वाह, एह् उम्र होंदी भजन करने दी।" उस मौके गे भजन करन, जिसलै लत्तां डींगियां होई गेदियां होइयां, बौह्न बी निं होवे, उसलै जागे भजन करन, पीड़ें गै निं बौह्न देना ते सत्संग कुत्थूं सुनना? अस उल्ले सत्संग च जन्ने जिसलै डींगे होई गेदे होंदे। गुरु नानक खुश होए, उ'नें आखेआ, "एह् उम्र ऐ भजन करने दी।" बस उस्सा दिना कोलू बाबा बुड्ढा गुरु नानक दा होई। ओह्दा नांऽ बुड्ढा 8 सालें दा हा, पर गुरु ने ओह्दा नांऽ बाबा बुड्ढा पाया कि ऐ 8 सालें दा, गल्लां बुड्ढे आह्लियां करदा, स्यानियां। ओह् मनुक्ख बनियै आए दे आं। ध्रुव प्रहलाद ने 5-5 साल दी आयु च रब पाई लेआ हा। अस कुसी बलगा दे? अस कैह्दा इंतजार? मीरा 7 सालें दी ही जिसलै भक्ति च लग्गी। मीरा चांह्दी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही, अमीर घरा दी। मीरा चांह्दी ते सुन्ने दियां पालकियां झूटी सकदी। एह् गेआ कुसै दा। कृष्ण सुन्ने दी द्वारका छोड़ियै चली गे, प्रवास डेरा लाई। राजा परीक्षित इन्नी सोह्नी दिल्ली इंद्रप्रस्थ बनाए दा सुन्ने दा मैह्ल छोड़ियै ते गंगा दे किनारे बेही गे। राम सुन्ने दे रस्तें च सुन्ने लग्गे दे अयोध्या गी छोड़ियै चली गे। तुसें कु'न रौह्न देआ दा? कैह्ली भुल्ली गेदे? ओह् भजन करो मालक दा। राजा परीक्षित दे गी कथा सना दे, गुरु महाराज आखा दे, "माह्नू मेरे चरणें च ला।" गुरुदेव ने सनाया कि राजा परीक्षित पुछदा, "महाराज जी, परमात्मा कुत्थै रौंह्दा ते परमात्मा करदा केह्? पैह्ले ते मिगी एह् जवाब देओ।" दूआ प्रश्न, "गुरु जी, अल्प आयु बंदे वास्ते केह् करना चाहिदा?" कलयुगी लोकें दी बड़ी थोड़ी उम्र होनी, 50-60 साल उम्र केह् होंदी? 50-60 साल उम्र बिच ते बंदे दे कम्म गै निं मुकदे। पर कलयुगी लोक इन्ने हारे गै होने, 40-40, 50, 45-45 साल। एह् कलयुगी लोकें लेई कोई ऐसा मार्ग दस्सियो जेह्दे कन्नै इं'दा बेचारें दा बी कल्याण होई जाए। अल्प आयु आह्ले बंदे लेई केह् करना चाहिदा? मेरी 7 दिन आयु ऐ, मेरे जे जैसे बंदे, कलयुगी लोकें दी ते 7 दिन बी निं होनी, पता निं कुल्लै कड़क होई जाना घरा गे। इ'नें लोकें लेई। गुरु खुश होई गेआ, उन्नै आखेआ, "राजा, एह् प्रश्न तू अपने लेई निं कीता, एह् प्रश्न तू संसार दे भले लेई कीता ऐ। ते जेह्ड़ा संसार दे भले लेई प्रश्न करे, ओह्दा भला होंदा गै होंदा, 100% भला होंदा ऐ, जेह्ड़ा संसार दा भला सोचदा ऐ। तुस संसार दा भला सोचो, थुआड़ा भला होना गै होना ऐ, पक्का होग थुआड़ा।" राजे ने अपने लेई प्रश्न थोड़े कीता, "भाई, मी मरी जाना।" उन्नै आखेआ, "कलयुग आवा दा अग्गें, घोर कलयुग, 60 साल, 50 साल लोकें दी उम्र होनी, 30-30 साल दा बंदा बुड्ढा होई जाना कलयुग च। एह् थोड़ी उम्र आह्ले लोक बेचारें लेई कि'यां इं'दा कल्याण होग?" उन्नै आखेआ, "वाह राजा, तेरी किन्नी अच्छी सोच ऐ, तू कलयुगी लोकें दे भले लेई प्रश्न कीता ऐ, तेरा भला हून 100% होग।" जेह्ड़ा कुसै दा भला सोचदा, ओह्दा भला होंदा। जेह्ड़ा कुसै दा बुरा सोचदा, ओह्दा बुरा होना ऐ। निक्के निक्के पाप करदे जागे, इक दिन बड्डे पापी बनी जागे। और उ'नें पापियें लेई गै 28 नरक न, भागवत च लिखे। ओह् नरक इ'नें लोकें लेई गै न। जेह्ड़े जमराज ने ओह् सजाए दे न नरक, ओह् इ'नें लोकें दे जाने लेई न, जेह्ड़े लोक भजन निं करदे। उत्थै जमदूतें दे 100 डंडे बजदे ते इक गिनदे न। उसलै कौन ऐ बंदे गी बचाने आह्ला? नाम। राजा परीक्षित गी गुरु सना दे कि परमात्मा, उन्नै आखेआ कि परमात्मा जेह्ड़ा संसार ऐ, सारा परमात्मा ने बनाया, संकल्प कन्नै। एह् जेह्ड़ा संसार ऐ, परमात्मा दी अंश ते ऐ, ईश्वर अंश जीव अविनाशी। एह् संसार परमात्मा दी अंश ऐ, परमात्मा ने अपने अंग लेखा बनाए दा इस बंदे गी, बिल्कुल सेम सेम भगवान ने बंदे गी अपने अंग लेखा बनाया। तां ते मनुक्ख गी परमात्मा दी अंश आखेआ। ते परमात्मा दे पुत्तर होइयै ते बंदा जानवरें आह्ले कम्म करे, परमात्मा दे पुत्तर होइयै बंदा मास खाए, परमात्मा दे पुत्तर होइयै बंदा शराबां पीए, परमात्मा दे पुत्तर होइयै बंदा ठग्गियां, बेईमानियां, धोखे करे, फिर ओह् जानवरें कोलू ख'ल्ल निं जाग? भागवत पुराण दे विच लिखे दा ऐ, शास्त्रें च लिखे दा ऐ, जिस जिस जानवर दा बंदे ने मास खाद्धे दा होंदा ऐ, उस उस जोनी च इक इक बारी बंदे गी जाने पौंदा। जे मच्छी खाद्धी दी ते मच्छी बनने पौना, बकरा खाद्धे दा बकरा बनने पौना, खलासी होई गै निं सकदी। कुक्कड़ खाद्धे दा कुक्कड़ बनने पौना। कर जिन्ना मर्जी अपने उप्पर भाजी चाढ़ी लै तूं। केह्ड़ा ओह् मना करा दा? ओह् आखा दा, "मना ते में करना निं, तूं फल मी दे।" साग पत्ता खाइयै राम राम आखो, नेईं करो पाप। परमात्मा ने संसार बनाया अपने अंग लेखा। पैह्ले परमात्मा ने ब्रह्मा गी बनाया, जिसी अस सृष्टि रचयिता आखने आं। ब्रह्मा ने चार महात्मा जम्मे, सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार। ओह् बी साधु बनी। भगवान ने आखेआ, "सृष्टि बनाओ", उ'नें बी सृष्टि निं बनाई, ओह् बी फक्कड़ बावे बनी। आखन लगे, "असें भजन करना, मनुक्ख जन्म इ'यां मिली जंदा? मनुक्ख जन्म ते भजन करने गी मिले दा, एह् कु'न जंजाल च फसदा र'वै?" जिसलै उ'नें बी जवाब देई ओड़ेआ, फिर ब्रह्मा ने रुद्र गी बनाया, रुद्र बी जवाब देई गेआ, ओह् बी कलाश उप्पर जाइयै बेहियै भजन करन लगी पेआ। जिसी जिसी ब्रह्मा बना दा, उ'ऐ भजन करदा जा दा, बड़ा दुखी होई गेआ ब्रह्मा। फिर ब्रह्मा ने नौ ऋषि बनाए, ओह् ऋषि बी आखन लगे, "असें बी भजन करना।" ब्रह्मा आखा दा, "सृष्टि बनाओ, संसार बनाओ, जेह्ड़ा जम्मा दा उ'ऐ भजन।" परमात्मा संकल्प कन्नै बनांदा कोई चीज। जिसलै सारे भजन आह्ले पासै जंदे जा दे, सारे भजन आह्ले पासै जंदे जा दे, फिर ब्रह्मा ने केह् कीता? अक्खां बंद करियै परमात्मा गी याद कीता कि परमात्मा, तूं मिगी आज्ञा दित्ती दी ऐ सृष्टि बनाने दी, जेह्ड़ा पैदा करा दा उ'ऐ माला फड़ी लै दा, उ'ऐ राम राम जपा दा, कोई बी निं संसार दे बिच फसना चांह्दा। उ'न्नै आखेआ, "कोई गल्ल निं, अग्गूं कलयुग आना, कलयुगी लोकें संसार चों निकलना गै नेईं, उ'नें मता फसना।" कुत्थै निकला दे कलयुगी लोक? जि'यां जि'यां बुड्ढे होआ दे, मते दौड़ा दे। ते जे 60 साल करियै निं पूरी पेई ते 2-3 साल रेह् तां हून केह्ड़ा तूं फट्ट बाही लैना? जिसलै दिक्खेआ कोई बी निं, फिर ब्रह्मा ने अक्खां बंद करियै परमात्मा दा ध्यान कीता। ध्यान करदे ब्रह्मा दे दो हिस्से होई गे ईश्वर दी इच्छा कन्नै। केह् होए दो हिस्से? सज्जे पासे दा इक पुरुष पैदा होई गेआ, खब्बे पासे दा इक स्त्री पैदा होई। एह् पैह्ली स्त्री होई। इस स्त्री दा नां हा सतरूपा, पुरुष दा नां हा मनु। मनु दी संतान होने करियै मनुक्ख गी मानव आखेआ। एह् पैह्ला पुरुष ते पैह्ली स्त्री होई। हत्थ जोड़ियै ब्रह्मा अग्गें खड़ोइयै, "पिता जी, केह् आज्ञा?" उ'न्नै आखेआ, "सृष्टि बनाओ।" उस मनु सतरूपा बिचों त्रै कुड़ियां ते दो जागत पैदा होए। उत्तानपाद ते प्रियव्रत, ते त्रै कुड़ियां देवहूति, आकूति और प्रसूति। दिक्खो, संसार बनन लगा, मैथुन सृष्टि करी। उस राजे ने पैह्ली कुड़ी, बड्डी कुड़ी जेह्ड़ी ऐ, इक ऋषि कन्नै ब्याही ओड़ी, रुचि प्रजापति, जेह्दा नां आकूति ही। ओह्दे बिच्चों इक जुड़वा पैदा होया, यज्ञ नारायण भगवान दा अवतार होया। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। ते उसदी पत्नी दा नां होया दक्षिणा। यज्ञ दी पत्नी कौन ऐ? दक्षिणा। दोनें दा ब्याह होई। यज्ञ दी पत्नी दक्षिणा, दक्षिणा दा पुत्र फल। इस करियै अस कोई पाठ करवाने आं घरा च, कोई बी कर्म कराने आं, ते ओह्दे बाद च दक्षिणा की दिन्ने आं कि फल साढ़े कोल आवे। जिन्ना धोड़ी दक्षिणा निं देगे, फल ओह् ब्राह्मण कोल रौंह्दा, ओह् जजमान कोल निं औंदा, क्योंकि फल दक्षिणा दा पुत्र ऐ। दूसरी कुड़ी देवहूति, उसदा ब्याह राजे मनु ने कर्दम ऋषि कन्नै कीता। कर्दम ऋषि ब्रह्मा दे साए च पैदा होए, पिछले पासे। जदुआं दा जम्मे दा हा, अदुआं दा ओह् महात्मा भजन करा दा। 10,000 साल होई गे उस महात्मा गी भजन करदे। उसदे भजन उप्पर इक दिन भगवान प्रसन्न होए ते उस बावे दे सामने भगवान प्रगट होए। एह् राजे परीक्षित गी कथा सना दे न। उसदे सामने जिसले प्रगट होई गे भगवान, महात्मा ने अक्खां खोलियां, दिक्खेआ सामने परमात्मा नारायण चतुर्भुज भगवान, शंख चक्र गदा पद्मधारी भगवान खड़ोते दे। महात्मा दे हत्थ जड़ोइये, अक्खियें चों अत्थरू बगी गे, क्योंकि शरीर उप्परा मास खाई ओड़े दा हा सिनका ने। तप करी करी। बड़े चिरा बाद प्रभु आए। भगवान आखन लगे, "महात्मा, कुछ मंग, मी भगवान आं, जिदी तपस्या पर मी खुश होना, ओदे सामने मी प्रकट होना, कुछ मंग, क्योंकि मी तुगी देन आया।" करदम ऋषि आखा दे, "प्रभु, मिगी चाहिदा कक्ख नहीं।" मंगने आले लोक ते कलयुग च औंदे, भखारी, जिंदे ढिड्ड गै नहीं भरोने मंगी मंगी। मी आखा दा जे रब दे बनना ते जिये लेई लभदी लूनी मिस्सी खाइयै खुश रौह्ना, ते जिये लेआ बिस्तरा लभदा चुप करियै ओह्दे च मस्त रौह्ना। एह् निं दिक्खना गुआंढिया दा चुआरा ते में बी चुआरा बनाना, इन्नी उम्र हैनी ऐ। भजन करो। इन्ना हारा गै मकान बनाना जेह्ड़ा सलमोई जाए ते बारी बज्जी जाए। 50 साल दे बाद च जां 40 साल दे बाद च लंगा होई जंदा बंदा, बारी कु'न मारना? जि'यां हून में इत्थै सतवाह् करा दा हा, इत्थै त्रिकुटा नगर, पिछले म्हीने, ते इक घर गेआ मी चरण पान, ते महाराज जी, उस घरा बिच है गै कोई निं, एड्डी बड़ी कोठी ते अंदर कोई निं। बुड्ढे बी बड़ी तौले होई जंदे। ते मी पुच्छेआ कि इस घरा च कोई निं रौंह्दा? एड्डा मैह्ल, बल्ला बल्ला, इत्थै कोई निं रौंह्दा? आखन लगी, "में कल्ली रौह्न्नी आं।" इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी ढेरी। जदूं जमान पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जे कृष्ण सुन्ने दी द्वारका छोड़ियै चली गे, राम अयोध्या छोड़ियै चली गे, ते अस तुस इत्थै रेही गे। रावण सुन्ने दी लंका छोड़ी गेआ। पर नां कोह्दा होंदा? कबीर दा। नां कोह्दा होंदा? नानक दा। नां कोह्दा होंदा? रविदास दा। नां कोह्दा होंदा? भिल्लनी दा, मीरा दा। कैह्ली? उ'नें राम जपेआ। उ'नें राम जपेआ। नारायण। थोड़ा जेहा नाम जपा करो। सुनो कथा हुन। सुखदेव मुनि आखा दे, "राजा सुन कथा।" राजा आखा दा, "गुरु जी, कथा नहीं है, एह् अमृत है।" नंद आई गेआ गुरु जी। संतें दे चरणें च बौह्ने दा, संतें दा संग करने दा, संतें दा दर्शन करने दा जेह्ड़ा नंद ऐ गुरु जी, ओह् नंद स्वर्ग च बी है नहीं। राम बुलावा भेजिया। कबीर सत्संग करा दे ते राम आई गे, "आई जा कबीर, तेरी सेवा पूरी।" कबीर रोया, संतें बिच बैठे दा, संतें दा प्यार कैसा। राम बुलावा भेजिया ते दिया कबीरा रो, जो मजा सत्संग में, वो बैकुंठ में ना हो। प्रभु, जेह्ड़ा मजा तेरे संतें दे कोल बेहियै, मजा तेरे बैकुंठ। भगवान उस साधु गी आखा दे, "कुछ मंग, मैं तुगी देन आया, तेरे पर खुश होया, कुछ मंग।" साधु आखा दा, "प्रभु, मिगी कक्ख नहीं चाहिदा, कुछ नहीं चाहिदा, बस।" मंगने आह्ला बंदा जेह्ड़ा परमात्मा दी भक्ति करदा ते मंगदा ना, ओह्दे कोलू बड्डा कपट गै कोई। ओह्दे कोलू परमात्मा भी बांह छड़ांदा मंगने आह्ले दी। साधु आखा दा, "प्रभु, कुछ नहीं चाहिदा।" केह् चाहिदा? तेरा नाम, तेरा जप, तेरी कथा, तेरा सत्संग, होर कुछ नहीं चाहिदा। नाम जपदा रवां तेरा, भजन करदा रवां, भजन मंगा करो। अस भजन नहीं मंगदे जेह्दे कन्नै परमात्मा सानू होर फसा लै, होर फसा लै, होर फसा लै। उस्सा समें भगवान ने आखेआ, "महात्मा, फिर जे तू नहीं मंगना ते मी तेरे कोल मंगी लैं, देगा?" महाराज आखन लगा, साधु आखन लगा, "प्रभु, केह् मंगना तुसें?" उन्नै आखेआ, "जां मेरे कोलू मंग ते जां फिर मिगी दे।" "प्रभु, मिगी ते चाहिदा।" उन्नै आखेआ, "यार, लोक एड्डे एड्डे सुन्ने दे मैह्ल मंगा दे, तेरी कुल्ली उप्पर बिरले बिरले कक्ख न, तू फिर बी कक्ख नहीं मंगा दा।" उन्नै आखेआ, "प्रभु, मजा बड़ा, सत्संग दा मजा गै बड़ा। सत्संग ते तू दित्ते दा ना, नाम ते मी तेरा जप्पा दा ना, मी केह् करने मैह्ल, मैह्ल ते छोड़ियै जाना।" "अच्छा, फिर मी मंगी लैना तेरे कोल, देगा?" साधु आखन लगा, "प्रभु, केह्?" उन्नै आखेआ, "फिर मिगी देना ते एह् दे कि तू ब्याह कर।" साधु भी आखन लगा, "भगवान, तू ब्याह कर।" आखन लगा, "प्रभु, कौन इस जंजाल च फसे, कौन इस फाह च फसे? इक दिन गै रौनक मेला होंदा ई, जिस दिन बरात घोड़े उप्पर चढ़दा, उस दिन गै लोक अग्गें नच्चा दे होंदे नी, पिच्छे ते सारी उम्र स्यापा गै रौंह्दा।" जां गलत गल्ल? उस दिन गै लोक होंदे नी सामने नच्चा दे, डीजे लग्गे ते पिच्छू ते सारी उम्र बंदा सबदा गै फिरदा फिर। बाबा बड़ा स्याना, आखन लगा, "प्रभु, एह् फाह च पान लगे ओ मिगी, एह् केह्ड़े स्यापे च मिगी पान लगे? इन्ना सोह्ना मी थुआड़ा भजन करा दा, इन्ना सैल मी थुआड़ा नाम जप्पा दा, प्रभु, एह् केह्ड़े फाह च पान लगे ओ?" भगवान आखा दे, "मिगी वचन दे कि तू ब्याह कर। जे तू मेरी मनगा ना, तू ब्याह करगा ना, ते तुगी मी इक चीज देंग।" भगवान आखा दा, "ओह् चीज तुगी देंग, ओह् चीज देंग, जेह्ड़ी मी कुसै गी नहीं कदें दित्ती।" साधु आखन लगा, "प्रभु, ओह् केह्ड़ी चीज ऐ?" भगवान आखन लगे, "जा, तू ब्याह कर, तेरे घर मैं पुत्तर बनियै आऊं, तू मेरा प्यो होगा।" बस, फसाई गेआ साधु। ओह् फसाई ओड़दा महाराज। लालच देइयै फसाया। जिल्लै फसदा बंदा लालच च फसदा। लालच फसांदा बंदे गी माराज। लोभ जेह्ड़ा पापा दा प्यो ऐ। जिल्लै आखेआ ना, "मी तेरे घर पुत्तर बनी आंग, जे तू ब्याह करगा ते तू मेरा पिता बनगा।" साधु आखन लगा, "प्रभु, फिर ठीक ऐ, फिर ठीक, फिर मैं ब्याह करी लैंगा।" फिर साधु आखन लगा, "प्रभु, मिगी बुड्ढे गी कौन ब्याह? मेरी नस नस लब्भा दी, एड्डी एड्डियां लम्मियां जटां, मास मेरा कीड़ियें खाई ओड़े दा। प्रभु, मिगी बुड्ढे गी कोई कुड़ी देग?" भगवान आखा दे, "ओह् मेरा बंदोबस्त ऐ। जेह्ड़ा बंदा मेरा होई जंदा, ओह्दी जिम्मेवारी ते मेरी बनी जंदी ऐ ना। तूं हां कर, तेरे ब्याह दा बंदोबस्त बी में करी ओड़ेआ ऐ।" "हैं प्रभु, मिगी पता गै नेईं।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा मेरा भगत होंदा ना, ओह्दा बंदोबस्त में आपूं बनाना, आपूं करना।" "केह् बंदोबस्त कीता प्रभु?" उन्नै आखेआ, "परसों तेरा ब्याह होई जाना। ब्याह बी बड़े सौखे घर, राजे दे घर तेरा ब्याह होना, खु'ल्ला दाज थ्होना तुगी।" "हैं, दाज?" बस जिल्लै इन्नी गल्ल कोई आखे, "खु'ल्ला दाज थ्होना," फिर लोक आखदे, "कोई गल्ल निं, कोई लोड़ गै निं कुड़ी दिक्खने दी ते।" दिक्खो कैसा लालच पाया मैं, लालचा च फसना जिल्लै तुसें फसना। अज्ज धोड़ी मिगी दस्सो कि जेह्ड़ी गड्डी जां मोटरसाइकिल लेइयै थुआड़ी नूंह् औंदी ऐ पेके दा, ओह्दे उप्पर कदें बुड्ढी बुड्ढा बैठे जां उन्नू ब्हालेआ? ते फिर थुआड़े किस कम्मा दी ओह्? सिद्धी चाल्ली आखो, "महाराज, कुड़ी देई ओड़ो, कोई शैल सेवा करनी।" केह् करना मोटरसाइकिल, गड्डी? सानू कु'न उस गड्डी दी चाबी देनी ऐ ते कु'न सानू गड्डी दी सीटा पर ब्हालना? गड्डी मोटरसाइकिल ते अंदर लग्गे दा रौह्ना। पर लालच ऐ। महाराज जी, उस्सा समें भगवान ने आखेआ, "बाबा, तेरियां हड्डियां दिक्खियै ना," जिसलै ओह्दी तप दिक्खेआ, सुक्की गेदा बेचारा, भगवान दी अक्खियें च अत्थरू बगे। ते मेरी खातर इन्न शरीर सकाई ओड़ेआ। जेह्ड़े भगवान दी अक्खियें च अत्थरू बने, ओह्दा तलाऽ बनेआ। उस तलाऽ दा नांऽ बिंदु सरोवर, गुजरात दे विच। साढ़े भारत देश च सरोवर चार न। इक मान सरोवर कैलाश उप्पर, इक बिंदु सरोवर गुजरात च, जेह्ड़ा प्रभु दी अत्थरुएं कन्नै बने दा। त्रीया ब्रह्म सरोवर कुरुक्षेत्र, चौथा नारायण सरोवर उड़ीसा दे विच। महाराज जी, भगवान दे अत्थरुएं कन्नै तलाऽ बनी। भगवान जान लगे ते आखन लगे, "बाबा, इक गल्ल होर सुनी लै, एह् तलाऽ मेरे अत्थरुएं कन्नै बने। इस तलाऽ विच जेह्ड़ा अज्ज दे बाद च न्हाग, जेह्ड़ी मनोकामना होग, ओह् पूरी होई जाग। जो मना च सोचियै चलोबी मारग, ओह्दी मनोकामना पूरी होग। जा, मैं तुगी वरदान दित्ता, जो सोचिए, एह् तलाऽ बी तेरे नां दा।" अज्ज बी है गुजरात च बिंदु सरोवर। इन्नी गल्ल आखियै भगवान टुरी। हुन बाबा सोचा दा, ब्याह, त्यारी करने पौंदी ब्याह दी। हुन बेचारा त्यारी केह् करे? कुल्ली दिक्खी, बिरले बिरले कक्ख, एड्डे एड्डे चंगेर कड्ढे दे न्यौलें, जित्थै बेहियै तप करा दा। सोचा दा, चलो, ब्याह कोलू पैह्ले कुल्ली गै साफ करी ओड़ां, कोई नमीं काई गै पाई ओड़ां उप्पर। जि'यां अस आखने आं, ब्याह होई गेआ, सफेदी कराई ओड़ां। बाबा चिंता करा दा भी ब्याह ते आई गेआ, पर त्यारी कोई निं ऐ। ते महाराज जी, जेह्दे कन्नै बंसी आह्ला, उसी केह् लोड़ ऐ त्यारी करियै? हैं? नरसी भगत हे ना कलयुग च। ते नरसी भगत दे मुड़े दा ब्याह होई गेआ। ते बेचारे गी दुहार कोई निं देवे। सारे ग्रां च फिरेआ, "लोको, मेरे मुड़े दा ब्याह, कल बराती चलना।" लोक आखा दे, "नेईं ओ जाना, दिक्खने आं कि'यां ब्होंदा तेरा मुड़ा।" बेचारा चुप करियै भगवान अग्गें बेही, "भगवान, हून बरात दा इंतजाम कर लै।" महाराज, पता निं लग्गा कुत्थूं बरात आई। और इस कलयुग च नरसी दा मुड़े दी बरात लेइयै भगवान गे। बंदोबस्त ओह् करदा ऐ। अस कथा सुनचै बस। कथा जिसी दिंदा रब, ओह्दे उप्पर रब दी किरपा। जेह्दा कथा कन्नै प्रेम ऐ, ओह्दा राम कन्नै प्रेम ऐ। पर इस कलयुग च खाने पीने कन्नै बड़ा प्रेम ऐ। शरीर जुआड़ी ओड़े न असें, बर्बाद करी ओड़े शरीर। एह् शरीर गै धर्म दा मूल ऐ, एह्दे कन्नै गै बंदा धर्म करी सकदा। शरीर ऐ ते धर्म होंदा, शरीर गै रोगी ऐ। रोग लग्गने कोलू पैह्ले पैह्ले कुछ करी लैओ, जिस दिन शरीर रोगी होई गेआ, खट्टा पर बेहियै रोंदे रौह्गे ओ, कक्ख निं बनना। नेईं ते रोगियें कोल बेहियै दिक्खेओ, कि'यां पछता दे होंदे। लक्ष्य होना चाहिदा बंदे दा। जि'यां कल में रविंदर साहब होरें गी आखा दा, में, "साहब जी, एह् तुसें कि'यां सोचेआ भी में कथा करानी?" लोकें दे अंदर सोच आंदी, "मी चबारा बनाना", कुसा दे अंदर सोच आंदी, "मी बड्डी गड्डी कढानी", कुसा दे अंदर सोच आंदी, "मी दुकान पानी", ते इ'यै लेई सोच तुसें की सोची? आखन लगा, "मी लक्ष्य बनाए दा ऐ, जिसलै पैंशन जांग, लोक नचदे टपदे खुशियां मनांदे न, में भगवान दी कथा कराना।" वाह, ताड़ी मारो इ'यै ले साहब। लोक लक्खां रपेआ शराबें पर डुआई ओड़दे न, मच्छी पर डुआई ओड़दे न, लेकिन में भगवान दी कथा करवांग, भगवान दी कथा करांग, मेरे पितरें गी बी शांति मिलग। इ'यै ले पुत्तर होन महाराज। इक घर में गेआ हा, बंदा पैंशन आया, आखन लगा, "3 लक्ख रपेऽ दी मच्छी ऐ मंगवाई दी में।" ते खाने आह्ले कंजर बड़े, मेला लग्गे दा कंजरें दा। महाराज जी, शराब दे स्टाल, मच्छियां बन्न सबन्नियां, 10 लक्खां रपेआ जुआड़ी ओड़ेआ महाराज। हे भगवान, हे परमात्मा। और साढ़े पुराण आखदे न, जिस जिस जीव दा तू मांस खागा, ओह् तुगी जन्म लैने पैना। ओह् इ'यै ले कर्म करो। में कल पुच्छा दा हा रविंदर साहब, में साहब, एह् तुसें कि'यां, कु'न सोच पाई इ'यै लेई थुआड़े अंदर? ओह्दी सलाह लेई तुसें, भी में कथा करवानी ऐ, नेईं ते लोकें दी ते अज्ज कलयुग च बुद्धि गै मरी गेदी ऐ। अज्जकल लोकें दी ते खान पीन ने बुद्धि खत्म गै करी ओड़ी दी। लोक सोचदे जेह्ड़ा इ'यै लेह् कम्मा पर पैसा लाना, ओह् पैसा कुतै ऐवें डीजे लाने आं, नच्चने आं, टप्पने आं ते नंद लैने आं। खाई पीयै ते शामीं उ'ऐ बाह्र कड्ढी ओड़ना। पर कथा, कथा। इ'यै लेह् कर्म उस बंदे कोलू होंदे जिन्न पिछले जन्म च कुतै गंगा स्नान कीते दे होन, साधुएं दी सेवा कीती दी होवे, दान पुन्न, पुण्या कादसियां मुक्की दियां होन, ओह् बंदा इ'यै लेह् कर्म करी सकदा। जिस बंदे ने नेईं कीते दे, ओह्दे इ'यै लेह् कर्म होने गै नेईं ऐ। नारायण, नारायण। देवी देवतें दी पूजा, भगवान दी कथा, एह्दे कोलू बड्डा आनंद केह् ऐ? शामीं ब्हाने कन्नै चार जी रुट्टी बी खाई जा ते एह्दे कोलू बड्डा कोई पुन्न ऐ? ते पुन्न गै अग्गें पैसे बनने न। एह्कड़े पैसे ते गेटा सिद्धा बी निं जाने साढ़े कन्नै। एह् जेह्ड़े पैसे कमाई कमाई अस अंदर सोड़ा दे, ते गेटा सिद्धा बी बंदे दे कन्नै निं जाने। कफना गी कोई बोझा निं होंदा। पर जेह्ड़ा इस पैसे कन्नै पुन्न करा दे आं अस, एह् पुन्न झाली च बी निं सड़ना। इन्न गै अगला पासा साढ़ी 84 कट्टनी ऐ महाराज। इ'यै लेई सोच, इ'यै लेई बुद्धि, बड़ी किरपा भगवान दी होवे ते तां, नेईं ते नेईं इस युग च। अनेक जन्मों के पुण्यों से भागवत कथा सुनने मिलती है। और मी कल बी सना दा हा कि भागवत कथा दे पैह्ले श्लोक च लिखे दा महात्म दे, नारायण भगवान ब्रह्मा गी आखा दे, जिस दिन बंदे दे मन च एह्कड़ा विचार उठदा ऐ कि मेरे कोल समां होग ते पैसे होगन, मी भगवान दी कथा करानी ऐ, उस्सा दिना कोल ओह्दी 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे। और नचदे न स्वर्ग च जाइयै, देवतें कन्नै बेहियै ओह् अमृत पींदे न। आत्मा निं मरदी ऐ, शरीर मरदा। आत्मा अमर ऐ, जीव आत्मा। अस जन्म लैने कोलू पैह्ले बी ऐ ही, एह् निं कि निं ही, उसलै बी अस आत्मा करियै। देवतें कन्नै बेहियै अमृत पींदे न पितर और आशीर्वाद दिंदे न, "शुक्र ऐ पुत्तर, तेरे जैसे पुत्तर ने ते सानू, साढ़ी छाती चौड़ी होआ दी।" ते जे पुत्तर नलायक होवे ते पितर टावां मारी मारी रोंदे। और नलायका, तू कुत्थू जम्मी पेआ? तू पुत्तर निं ऐ, तू मूतर आ। पुत्तर बी उस्सै रस्ते आंदा ते मूतर बी उस्सै रस्ते आंदा। अच्छा कर्म करदा जेह्ड़ा, ओह् पुत्तर होंदा। उस्सै समें महाराज जी भगवान महात्मा गी इन्नी गल्ल आखियै चली गे। उद्धरा देव ऋषि नारद गी भगवान ने भेजेआ राजे दे घर। राजे दियां त्रै कुड़ियां हियां, इक ते पैह्ले ब्याही ओड़ी, ते जेह्ड़ी बसकल्ली ही ओह्दा नांऽ देवहूति ही। ओह् ब्याह् नेईं करदी। जिसलै ओह्दे ब्याह् दी गल्ल चलांदे हे ते ओह् चुप्प करियै शिव जी दे मंदर च जल चढ़ांदी रौंह्दी, पूजा करदी रौंह्दी, आखदी, "मी ब्याह् निं करना।" उसी ऐसी कोई भक्ति लग्गी गेदी ही, सारी दिन पूजा पाठ करदी ही, ब्याह् दी चर्चा होंदी ही ते घरा उट्ठियै मंदर चली जंदी ही। आखा दी, "मी ब्याह् निं करना, जे ब्याह् करना बी होग ते ओह्दे कन्नै करना जेह्ड़ा मेरे कोलू बद्ध रब्ब दा नांऽ लैंदा होग, क्योंकि मिगी सत्संग सुनने गी लब्भी जा करग। मी इ'यां ब्याह् निं करना गंदे मुंडे कन्नै, में रब्ब दे भजन करने आह्ले कन्नै ब्याह् करना।" ओह्दी शर्त ही, अव्वल ते करना ही निं। इन्ना सोह्ना जन्म मनुक्ख मिले दा, एह् ते भजन करने लेई मिले दा, एह् नरका गी लेने लेई थोड़े मिले दा। एह् ते भजन जिन्ना करगे, इन्ना सुआद ऐ, इन्ना मजा ऐ। इसी बर्बाद करना असें कोई इसी? उस्सै समें निक्की ब्याही ओड़ी, बड्डी ब्याही ओड़ी, एह् ब्याह् नेईं करदी। इक दिन फिरदे फिरदे नारद घर आए। राजे गी नारद ने पुच्छेआ, "राजा, सुखी ते ऐ?" आखला, "महाराज, बाकी ते सारे सुख है न, एह् मेरी कुड़ी ब्याह् नेईं करदी। महाराज, मी सोचना बच्चे ब्होन ते में बी कोई भजन करां। माता पिता बी सोचदे बच्चे ब्होन, घर सांभन ते अस कुतै राम राम जपचै।" 60 साल दे बाद जिस बंदे दी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होआ दी ऐ, समझ लैओ नरक दी जाने दी त्यारी करा। और 50-60 साल दे बाद जिस बंदे दा सत्संग कन्नै, भगवान दी कथा कन्नै प्रेम होआ दा, समझ लैओ ओह्दे लेई रब्ब दे घरा दे दरवाजे खु'ल्ला दे। उस्सै समें राजा आखा दा, "मी सोचदा बच्चे ब्होन ते मी कोई रब्ब रब्ब करां। महाराज जी, भी बाकी ते सारे ब्होई गे, कुड़ी ब्याह् निं करदी। एह्दा हत्थ दिक्खो हां गुरु जी, कोई एह्दे कर्में च ब्याह् लिखे दा कि नेईं?" जिसलै नारद ने उस कुड़ी दा हत्थ दिक्खेआ, उन्न आखेआ, "राजा, इस कुड़ी दा ब्याह् होना ऐ, 100% होना ऐ।" ते आखला, "महाराज, जे होना ते तुस सारे लोकें च फिरदे ओ, दिक्खो कोई शैल जेहा मुड़ा।" उन्न आखेआ, "दिक्खी ओड़े दा।" "केह्ड़ा?" उन्न आखेआ, "इक बाबा जी जिसी 10,000 साल होआ तपस्या करदे, और उन्न भगवान दे दर्शन बी कीते दे नेईं।" कुड़ी कोल बेहियै सुना दी, कुड़ी दी उम्र 17 साल ऐ। सुना दी ही, आखा दी, "उन्न भगवान दे दर्शन कीते दे नेईं, जे बोल कुड़ी ब्याह्नी ऐ ओह्दे कन्नै।" कुड़ी आखन लगी, "पिता जी, मी ब्याह् करना ते फिर उस्सै बावे कन्नै करना जिन्नै भगवान दे दर्शन कीते दे, मी ओह्दे कन्नै करना।" ते बाबा आखदा हा ना भगवान गी, "मिगी बुड्ढे गी कौन ब्याह्?" उन्न आखेआ, "ओह् मेरी जिम्मेवारी।" इन्ना सोह्ना रिश्ता होया, इन्ना सोह्ना रिश्ता होया, महाराज जी दी गल्ल गै कोई। नारद बिच रवारा बनेआ। परसों भगवान आखा दे हे ब्याह् होना, ते परसों महाराज जी उस्सै मौके राजे ने ते रानी ने कुड़ी गी बठाया, दाज लद्देआ, ते जित्थै बाबा कुल्ली च बैठे दा हा ना, बाबा इ'यै दिक्खा दा भी भगवान आखी हे परसों ब्याह् होना, भगवान ते झूठ निं मारदे, अज्ज परसों आई गेआ, अजें धड़ी ते कोई सनेहा निं आया। इन्ने चिरै च दिक्खेआ, सामनै सुन्ने दा रथ आवा दा। ओह् रथ बी बावे दी कुल्ली आह्ले पासै आवा दा जंगलें च। बावे गी शक्क पेई गेआ कि ब्याह् होई जंदा लभदा। इन्ने चिरा दा इस जंगल च कोई रथ नहीं आया, अज्ज पैह्ली बारी आया। भगवान दी गल्ल सच्च होई जंदी लभदी। बावे ने रथ औंदा दिक्खेआ ते अक्खां बंद करी ओड़ी। इ'यां बावा केसला होई गेआ, पता है ही जानिए केसला होई गेआ। रथा परा राजा उतरेआ, रानी उतरी, कुड़ी उतरी, बड़ी सुंदर लड़की ऐ देवहूति। उस्सा समें जि'यां तिन्ने आए, महात्मा ने पुच्छेआ, "ओ राजा, कि'यां आना होया इस जंगल च?" उन्न आखेआ, "महाराज जी, नारद ने थुआड़ी दस्स पाई ऐ, सुनेआ तुसें भगवान दे दर्शन कीते दे न। महाराज जी, एह् मेरी कुड़ी ऐ, सारी दिन भगवान दा नांऽ लैंदी रौंह्दी ऐ। मेरी मर्जी ऐ कि में कुड़ी थुआड़े कन्नै ब्याही ओड़ां।" बाबा आखा दा, "राजा, तेरा दमाग खराब होए दा। मी ज्हारें सालें दा बुड्ढा बाबा, तेरी कुड़ी मैह्लें च पली दी, मेरे कोल कक्खें दी कुल्ली बी हैनी, बिरले बिरले कक्ख, एड्डे एड्डे चंघेर कड्ढे दे चूहें अंदर। एह् मैह्लें च पली दी, एह् इत्थै कि'यां रौह्ग जंगलें च?" मन करा दा ब्याह् करने गी, पर उप्परा नखरे करा दा बाबा। ब्याह् दी ते पूरी त्यारी ही, पर सोचा दा थोह्ड़ा जेहा परखी लैना राजे गी, भला सच्चे मना कन्नै। उन्न आखेआ, "नारद ने पक्का करियै भेजे दा हा।" कुड़ी आखन लगी, "में ब्याह् करना ते बाबा तेरे कन्नै गै करना।" उन्न आखेआ, "करना ते फिर होन देओ।" ब्याह् होई गेआ। जिसलै ब्याह् होई गेआ, देवहूति दा कर्दम ऋषि कन्नै ब्याह् होई गेआ। महाराज जी, राजा कुड़ी ब्याहियै घरा गी आई गेआ। इन्ने चिरा गी केह् कीता महात्मा ने? ब्याह् करियै ते फिर अक्खां बंद करी ओड़ी। 100 साल अक्खां बंद रक्खियां। कैली बंद रक्खियां? बाबा मतेहान लै दा अपनी पत्नी दा, राजे दी कुड़ी ऐ, मीर घरा दी कुड़ी ऐ, मत इत्थूं परखी लैना भला एह् सुक्खें लेई ब्याह् कीते दा, ते जे सुक्खें दी भुक्खी होग ते आपे नट्ठी जाग। पर ओह् कुड़ी 100 साल उस बुड्ढे बावे दी सेवा करदी रेही, घर निं गेई। इक बारी बी पिता गी टैलीफोन निं कीता, "पिता जी, मेरा सूट फटी गेदा ते मिगी सूट देई आओ।" उ'ऐ साड़ी जेह्ड़ी लग्गी दी ही, लग्गी दी, जेह्ड़ा पिता ने दाज दित्ता, ओह् सारा ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ। आखन लगी, "जे मेरा पिता संत ऐ ते मी टौर कड्ढियै कुसी दस्सनी?" गल्ल बी स्हेई, टौर ते कड्ढनी चाहिदी पति गी दस्सने वास्तै। जे मेरा पति गै अक्खां बंद करी बैठे ते मी टौरां कुसी दस्सनियां न? नारायण। सेवा करदी रेही, करदी रेही, करदी रेही, करदी रेही। उन्न उस कुल्ली गी सोह्ना आश्रम बनाई ओड़ेआ। सोह्ने सोह्ने अंबा दे बूह्टे, सोह्ने सोह्ने इ'यां बगीचियां लाइयां, फुल्लें दे बाग लाए, सोह्ना आश्रम त्यार करी ओड़ेआ उस बावे लेई। जिसलै 100 साला बाद बावे ने अक्खां खोह्लियां ते आखन लगा, "देवी, तू कौन आ?" उन्न आखेआ, "महाराज, तुसें ब्याह् कीता हा, चेता भुल्ली गेदा? मी थुआड़ी घरै आह्ली आं।" बुड्ढी होई गेदी बेचारी, सेवा करदे करदे। सेवा ओह् करदा जेह्दे कोल ज्ञान होवे ते जेह्ड़ा मन मारे। मन मारियै कथा सुनने पौंदी। जेह्दा खाने पीने आह्ले ख्याल ऐ, फिरने टुरने आह्ले ख्याल, ओह् कथा च बेही सकदा? कदें बी निं बेही सकदा। कथा च ओह् बौंह्दा जेह्दा मन मरे दा होऐ। मन मारियै सेवा करदी रेही, तां उसी पुत्तर भगवान मिलेआ। भगवान मिलदा गै उ'नेंगी जेह्ड़े मन मारदे। जिंदे मन इ'यां भूतें आंगर लेखा भड़का दे न, उ'नेंगी कुत्थूं भगवान मिलना? भूतें आंगर गै भड़का दी दुनिया, सदाई होई दी फिरा दी, पागल होई दी फिरा दी। है कक्ख बी निं, फिर भुक्खे दी भुक्खे। उप्परा टौरां बड़ियां ते अंदर भुक्खड़। महाराज जी, उस्सा समें उन्न आखेआ, "महात्मा जी, में थुआड़ी धर्म पत्नी आं।" सिरा दे बाल चिट्टे होई गेदे। महात्मा ने आखेआ, "ओ देवी, हर पति अपनी पत्नी गी सुख दिंदा ऐ, पर मी कैसा बदनसीब पति ऐ जि'नें तुगी सुख गै कोई निं दित्ता। देवी, तू इ'यां कर, एह् भगवान दे अत्थरुएं कन्नै तलाऽ बने दा, तू बुड्ढी होई गेई ऐ ना, इस तलाऽ च चलोबी मार, फिर तू 16 सालें दी कुड़ी बनी जागी।" क्योंकि भगवान ने मिगी आखे दा ऐ, जेह्ड़ी मनोकामना लेइयै इस तलाऽ च कोई न्हाग, ओह्दी मनोकामना पूरी होग। आखन लगी, "बाबा, ठीक ऐ, मी चलोबी मारनी ऐ, मी फिर 17 सालें दी कुड़ी बनी जांग, तू फिर अक्खां बंद करियै बेही जाएं, मी रेही एकड़े गै स्यापे करगी।" बाबा, मजा तां जे तुमी चलोबी मेरे कन्नै बाह्मां फड़ियै मारो। ओह् जि'यां पिच्छे जेही प्रयाग इक सना दे हे, पठानकोट मी कथा करा दा हा, ते अजकल आदत ऐ बुड्ढियें गी, बुड्ढें दियां बाह्मां फड़ियै ते उ'नेंगी चलोबियां, "राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै।" ओह् मिगी बेचारा बुड्ढा पठानकोट सना दा हा, आखा, "मिगी ते इ'न्न मारी गै ओड़े दा।" ओह् जे नेईं कंढे कोई दिक्खा दे होंदे पुलिस आह्ले, ते मेरे आह्ला कड़ाका कड्ढी गेदी ही घरा आह्ली। में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखा दा, "लगी बाह्मां फड़ियै, ओह् कुंभ चला दा हा, आखन लगी, 'राम राम इक, राम राम दो, राम राम त्रै।' आखा दा, इन्ने धोड़ी मेरे पैरें च कोई ऐ ते में रुल्ल लगी पेआ।" उस पुलिस आह्ले दिक्खा दे, उ'नें फड़ी फुड़ियै कड्ढेआ, नेईं ते मी ते मरी गेआ। ते ओह्दा राम राम चार होई जाना हा उत्थै। दस्सो, एह् बी आदत अजकल दिक्खी में जनानियें दी बड़ी। ओह् दिक्खा बी करो भला, ओह्दा साह् चला दा जिसी फड़ी फड़ियै बिच उप्पर हेठ, उप्पर हेठ। आखदे उस्सा समें महाराज जी, बावे ने बी चलोबी मारी ते बाबा 17 सालें दा बाबा बनी गेआ। ओह् परानी शरीर छोड़ेआ ते नमां शरीर धारी लेआ। फिर आखला, "देवी, हुन तू न्हा।" जिसलै उन्न बी चलोबी मारी ते इ'यां आई गेई जि'यां ब्होने आह्ली कुड़ी होंदी। काया पलटी, भगवान दे अत्थुएं दा बने दा सरोवर, भगवान पैह्ले आखी गेदे हे। आखला, "देवी, हुन केह् इच्छा ऐ?" आख लगी, "प्रभु, पत्नी गी पुत्र दी इच्छा होंदी, स्त्री दी शोभा पुत्र कन्नै ऐ।" जिसलै आखेआ ना, स्त्री दी शोभा पुत्र कन्नै ऐ, स्त्री जिस दिन पुत्र पैदा करदी ऐ, उस दिन ओह्दी संसार दे विच शोभा होंदी ऐ, पितर लोक विच शोभा होंदी ऐ। और इस करियै महाराज जी, जिसलै आखेआ ना पुत्र, महात्मा गी भगवान दी गल्ल चेता आई गेई, "ओहो, मिगी ते भगवान ने आखेआ हा, में तेरे घर पुत्र बनी आना। मिगी ते भगवान आखी गेआ हा, में तेरे घर पुत्र बनी आना।" उस्सा मौके महात्मा ने नौ कुड़ियां होइयां। किन्नियां? नौ कुड़ियां। बावे ने सोचेआ हा बेचारे ने, पुत्तर होग, भगवान ने औना मेरे घर, दर्शन करंग, नंद लैग, भजन करंग, पुत्तर भगवान औना ऐ। पर भगवान ने संसार चलाना हा, सृष्टि च फसाना हा, जि'यां असेंगी फसाए दा। भगवान ने पुत्तर लास्ट च दित्ता, पैह्ले नौ कुड़ियां दित्तियां, फिर फसे दा र'वै रिश्ते दे बिच। जिसलै नौ कुड़ियां होई गेइयां, बाबा आखन लगा, "ओहो, मी ते भजन करने आह्ला बाबा केह्ड़े जंजाल च फसी गेआ, एह् केह्ड़े स्यापे च फसी गेआ मी? भला भगवान, तू मिगी पुत्तरा दा लालच देइयै कुत्थै फसाई ओड़ेआ? नौ कुड़ियां होई गेइयां।" इक दिन बाबा दुखी होइयै घरा करमंडलू फड़ियै नट्ठन लगा। घरा आह्ली ने आखेआ, "बाबा जी, कुत्थै जा दे?" आखला, "चलेआं जंगलें च भजन करन।" उ'न्न आखेआ, "महाराज जी, एह् जेह्ड़ियां देवियां जम्मी दियां, पैह्लें इ'नेंगी ब्याही लैओ। जे अज्ज बाबा बने ते लोकें गल्लां करनियां, पैह्लें बच्चें गी ब्याहियै ते फिर भजन करो। इस जंजाल च निकलना कोई मुश्कल निं ऐ।" बावे ने नौ कुड़ियां सत्ते ऋषियें कन्नै ब्याही। अरुंधति जेह्ड़ी ही, ओह् गुरु वशिष्ठ कन्नै ब्याही। अनसुईया अत्रि ऋषि कन्नै ब्याही। महाराज जी, इ'यां ब्याहन सारे सत्ते ऋषियें कन्नै कुड़ियां ब्याहियै जिसलै फिर बाबा जंगलें च जान लगा, आखन लगा, "हून ते जान दे, क्योंकि हून ते कुड़ियां ब्याही ओड़ियां न।" आखन लगी, "नेईं महाराज जी, तुस ते जा दे ओ, ते मी कोह्दे स्हारे छोड़ियै जा दे ओ? मी थुआड़ी पत्नी आं, मिगी इक पुत्तर देई जाओ, जेह्दे स्हारे मेरा बुढ़ापा निकली जाए। पुत्तर देई जाओ।" नमें कुड़ियें दे बाद च साक्षात भगवान ने ओह्दे घर अवतार लेआ। साक्षात भगवान दा अवतार होया, जेह्दा नां कपिल भगवान। बोलो कपिल भगवान। जिन्न गंगा सागर डेरा लाए दा। जिन्न राजे सगर दे 60,000 पुत्तर द्रिश्टी कन्नै भस्म कीते हे, ते फिर जिदी बदौलत गंगा आई, ओह् राजा कपिल भगवान। साक्षात भगवान बड़े सुंदर कन्हैया बनियै, पुत्तर बनियै आए नवें कुड़ियें दे बाद। हुन बावे गी पता हा कि मेरे घर जेह्ड़ा पुत्तर ऐ, भगवान कृष्ण ऐ, एह् नारायण ऐ। जि'यां पुत्तर जम्मेआ, महात्मा ने साष्टांग प्रणाम कीती अपने पुत्तर गी, लम्मे पेइयै प्रणाम करियै ना, अपने पुत्तरा दियां चार पकरमां लेइयां, मत्था टेकेआ। मत्था टेकियै जिसलै करमंडलू फड़ियै जान लगा जंगलें च, ते घरै आह्ली बोली पेई, आखन लगी, "रुको महाराज जी, एह् केह्ड़ा रवाज? पुत्तर प्यो गी मत्था टेकदा, तुस पुत्तरा गी मत्था टेका दे?" "महाराज जी, में अनपढ़ स्त्री आं, में कुछ जानदी निं ऐ, पर पैह्ली बारी दिक्खेआ पुत्तर माता पिता दी पकरम लैंदा, तुस पुत्तरा दी पकरमा लै दे ते पुत्तरा गी मत्था टेका दे, कारण केह् ऐ?" उन्न आखेआ, "देवी, कारण एह् ऐ, इसी पुत्तर निं समझेआं, एह् साक्षात कृष्ण भगवान तेरे घर पुत्तर बनी आए, क्योंकि मेरे कन्नै वचन कीते दा भगवान ने कि तेरे घर में पुत्तर बनियै औंग। एह् पुत्तर निं समझेआं, रब्ब आए दा ई तेरे घर पुत्तर बनियै, तां में मत्था टेकेआ ते पकरमां कीतियां न। हुन में जा दा तपस्या करन।" आखन लगी, "महाराज, जे भगवान घर आए दा ते तुस फिर बाह्र जंगलें च केह् लैन जा दे?" उन्न आखेआ, "देवी, भगवान दे दर्शन ते दुर्योधन ने बी कीते दे, ओह् कोई सुधरी? भगवान दे दर्शन ते रावण बी करदा हा, ओह् कोई सुधरी? दर्शन करने कन्नै कक्ख निं होना, नाम जपने कन्नै बंदे दा कल्याण होना, नाम जपने कन्नै।" दर्शन ते पापियें बी बथेरे कीते, सरूपनखा ने बी कीते। "देवी, में हुन नाम जपना ऐ। नाम जपने कन्नै बंदे दा कल्याण होंदा। नाम जपो, राम, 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 राम करदे।" मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हार वाले। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। श्री राधे। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, इनको रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो, अपना मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में मेरी रानी। आकर गले लगा जा, गलियों में फिरूं दीवानी। ओ आकर गले लगा जा, गलियों में फिरूं दीवानी। ओ आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा बोलो। दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा। जय हो मेरे यार बंसी वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। लोक लाज खोई। चुप चाप वै खिरोई। सब लोक लाज खोई। चुप चाप वै खिरोई। अपना नहीं है कोई। जय हो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो श्री वृंदावन हरि लाल की जय। बोलो श्री कपिल भगवान की जय। अज्ज भगवान ने अवतार लिया, कपिल भगवान। ऋषि ने कपिल भगवान गी प्रणाम कीता, पिता ने, आपूं बने च चली गे तप करने वास्ते, नाम जपने वास्ते। जिदा नाम जप्पा दे आं, उधर ध्यान भी होना चाहिदा, फिर बंदे दा बेड़ा पार होंदा। ते जे छड़ा नाम जप्पा दे आं, ध्यान संसार विच गै फसे दा ऐ, ते फिर ओह् नाम कुसा कम्मा दा नेईं। बस नाम जपने कन्नै भला होना। मां गी, अपनी घरै आह्ली गी सनाई ऐ कि भगवान ही चलना मेरे कन्नै, तूं मी जंगलें च तप करन। आखन लगी, "मी निं जाना, तुस जाओ।" उन्नै आखेआ कि पैह्ले तूं आखदी पुत्तर देई ओड़ो ते फिर मी। उन्नै आखेआ, "महाराज जी, जे जंगलें च गेई ते घर ख्याल रौह्ना, नौ कुड़ियां ब्याही दियां, जे पेके आवा करङन ते कौन उ'नेंगी चाह् पानी आह्ला पुच्छा करग?" अजें फसे दा मन संसार च, संसार च फसे दा मन। कुड़ियां ब्याही दियां, दोह्तरे आवा करने, अग्गूं पोतरे बी औने। महाराज जी, ख्याल मेरा घर ऐ ते बाह्र जंगलें च जाइयै में करङ केह्, तीर्थें उप्पर जाइयै में केह् करङ? जे ते ख्याल भगवान च होवे ते फिर गै जंगलें च तीर्थें उप्पर जाने दा फायदा ऐ। ते तीर्थ उप्पर गे ते टैलीफोन कन्ना कन्नै गै रक्खेआ ते फायदा केह्? घर एह्दी खरी बुड्ढी। उन्न आखेआ, "फिर तेरी मर्जी ऐ, तूं सांभ दोह्तरे पोतरे ते में चले।" बस, ओह् घर रेही। कुतै कुड़ियां आवा दी, इक आवा दी, कोई ते दूई आई दी, कुतै त्री आई दी। वैसे कुड़ियें दी सांभदे, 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 पोतरे दोतरें च फसी, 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 फसी बुढ़ापा आई गेआ, बुड्ढी होई गेई। इक दिन शीशे च मूंह दिक्खेआ उस बुड्ढी माई ने, भरबट्टे चिट्टे होई गेदे, सिरा दे बाल चिट्टे होई गेदे, मूंह लड़की गेदा, बुढ़ापा, बुढ़ापा, अक्खें घट्ट लब्भन लगी पेआ। आखन लगी, "ओहो, में ते अपना जीवन बर्बाद करी ओड़ेआ।" पुत्तर भगवान आए दा, पति संत, ते मी कैह्दे लेई इस स्यापे च फसी दी आं? मी कैह्दे लेई एह्कड़े स्यापे करी जा दी आं? जेह्ड़ा शीशा ना, एह् मूंह दिक्खने लेई निं ऐ, एह् दिक्खने लेई ऐ कि मी किन्ना बदलेआ। इक दिन मी किन्ना सोह्ना हा, क्या जवानी ही मेरे उप्पर। अज्ज इ'यां मूंह डरौना जेहा होई गेआ, बुड्ढे होए दे डरौना बी। लोक सारे बुड्ढियें गी डैना की आखदे? कुसै ने कदें नमीं लाड़ी गी डैन आखेआ? दस्सो तुस, बुड्ढियां की डैना बनियां? क्योंकि बुड्ढियें दा मूंह गै डरौना होई गेदा होंदा ते डैना बनी जंदियां। दंद टुट्टी जंदे बचैरियें दे, मूंहां जि'यां झुरड़ियां पेई गेदियां होंदियां, अग्गूं बाल चिट्टे होई जंदे, लोक आखदे, "गेई डैन।" कुसै ने लाड़ी बी कदें डैन आखेआ? महाराज जी, मालक दा भजन निं करे ते बंदे गी केईं कलंक लगदे, डैना बी बनी जंदा बंदा। भजन करने आह्ली बुड्ढी भिल्लनी गी सब पूजा। उस्सा समें जिसलै शीशे बिच मूंह दिक्खेआ, बड़ी पछताई, बड़ी पछताई। सोचा दी, "मी ते सारा जीवन व्यर्थ गुआई ओड़ेआ। मेरे कन्नै ना कुड़ियें जाना, ना दोहतरें जाना, ना पोतरें जाना। हून बुढ़ापा आई गेदा ऐ, मौत लागै आई गेदी ऐ।" उस्सा मौके गेई, अपने पुत्तरा अग्गें हत्थ जोड़ियै खड़ोई, आखन लगी, "मिगी पता कि तू भगवान, मेरा पति आखी दा कि तू भगवान, पर तेरी माया ने मिगी ऐसा पागल कीते दा हा, ऐसा पागल कीते दा हा कि तेरा पिता संत, मी ओह्दा बी सत्संग निं सुनेआ। मेरे घर पुत्तर भगवान आए दा, मी भगवान दा सत्संग बी निं सुनेआ, ना मी संत दा संग कीता, ना मी भगवान दा संग कीता। मी अपना समां बर्बाद करी ओड़ेआ। हून मिगी बुढ़ापा आई गेदा ऐ। महाराज जी, मिगी कोई ऐसी कथा सनाओ, ऐसी गीता सनाओ जेह्ड़ी तुसें अर्जुन गी सनाई। ऐ ते अनपढ़ आं। सत्संग सनाओ मेरा, हून इस घर कन्नै कोई ममता निं रेही, क्योंकि बुढ़ापा आई गेआ मिगी।" शीशे बिच दिक्खना जिसलै बंदे गी बुढ़ापा आई जाए ते बंदे ने सोचना चाहिदा कि हून बड़ी नेड़े आई गेदा में, बड़ी लागै। हून में मता चिर निं आया, हून में मौत दियां नशानियां मेरे मूंहां पर पौन लगी पेइयां। उस्सा समें कपिल भगवान अग्गें रोई, आखन लगी, "पुत्तर निं, तुस भगवान ओ, मिगी सत्संग सनाओ, मेरा कल्याण करो। हून मिगी इस घर घ्रिस्ती कन्नै मासा ममता निं रेही, क्योंकि बुढ़ापा आई गेआ।" उसलै कपिल भगवान ने अपनी बुड्ढी मां गी सत्संग सनाया। जिसलै सत्संग सनाया, आखन लगी, "बच्चू, मिगी समझ निं आई, क्योंकि में अनपढ़ आं। मिगी इ'यां सादा जेहा सत्संग सनाओ जेह्ड़ा मिगी समझ आई जाए। मिगी एह् गल्ल दस्सो कि जेह्ड़ा जीव ऐ, एह् परमात्मा दी अंश ऐ, ते फिर इस संसार च पले पले मरियै जम्मा दा, मरियै जम्मा दा, मरियै जम्मा दा, 84 च की खज्जल होआ दा ऐ? एह् परमात्मा दे घर की निं जंदा? एह् इत्थै की भड़कदा रौंह्दा दुनिया दे बिच गै? एह् सत्संग मिगी सनाओ, एह् जीव कौन ऐ ते परमात्मा कौन ऐ?" कपिल भगवान अपनी माता गी आखा दे, "मां सुन सत्संग हून, एह् जीवात्मा कौन ऐ ते परमात्मा कौन ऐ?" परमात्मा दी इच्छा होंदी और स्त्री और पुरुष दे संयोग कन्नै एह् जीव मां दे गर्भ विच जंदा। मां दे गर्भ विच जाइयै कुस दिन एह् गंदे खून दी शकल धारण करदा, ओह्दे बाद च बुलबुले दी शकल धारण करी लैंदा, फिर इक बैर दी शकल धारण करदा, फिर इक आंडे दी शकल धारण करदा। कि'यां औंदा इस दुनिया च? फिर ओह्दे बाद च तीसरे म्हीने च इसी स्त्री पुरुष दे चिन्ह लग्गी जंदे। चौथे म्हीने च एह्दे हत्थ बनी जंदे, पैर बनी जंदे। पंजमें म्हीने च एह्दियां अक्खां, मूंह, कन्न, एह् सारा बनी जंदा। छें म्हीने च जीव मां दे गर्भ विच त्यार होई जंदा। कपिल भगवान। हे माता, एह् जीव 6 म्हीने गी मां दे गर्भ च त्यार होई गेदा होंदा ऐ। जे ते मां दी सज्जी कोख च होवे ते फिर ओह् पुत्तर होंदा, जे मां दी खब्बी कोख च होवे ते ओह् कन्या होंदी, जे सैंटर बिच होवे ते ओह् खुसरा होंदा। मां फिर अग्गे सुन, 6 म्हीने च जिसले जीव त्यार होई जंदा, फिर 3 म्हीने एह् मां दे गर्भ विच पुट्ठा लड़के दा होंदा। इसी जेर जटें कन्नै बन्ने दा होंदा। टट्टी पेशाब दे कोल एह् पुट्ठा लड़के दा होंदा। 3 म्हीने पुट्ठा लड़की रौंह्दा। सिर ख'ल्ल होंदा ते लत्तां उप्पर होंदियां। फिर इसी भगवान अपने पिछले 100 जन्म दसदा कि केह्ड़ी केह्ड़ी योनि च तूं होई आया। फिर अपने जन्म दिक्खी दिक्खी डरदा, कंबदा, रोंदा, तड़फदा, घबरांदा। फिर हत्थ जोड़ियै 3 म्हीने प्रार्थना करदा, "भगवान, मिगी इस नरका चों बाहर कड्ढ।" इत्थै 10 मिंट बंदे गी पुट्ठा लड़के दा होवे ते बंदे दी बस होई जंदी, उत्थै 9 म्हीने लड़की रौंह्दा। आखदा, "हे भगवान, मिगी इक बारी इस गुफा चों बाहर कड्ढ, मैं तेरा भजन करंग, मैं कुछ नहीं करंग, इक बारी मेरे उप्पर तरस खा।" भगवान आखा दे, "इक बारी के, तेरे उप्पर मैं हजारां बारी तरस कीते दा ऐ। पापिया, तू जिसले बाहर जन्ना ते फिर तू जंजाल च फसी जन्ना। इक बारी नहीं, तुगी हजारां मौके दित्ते न मैं।" आखा दा, "नहीं प्रभु, मिगी इक बारी मौका दे बाहर औने दा, मैं तेरा भजन करंग, मैं दुनिया च कुछ नहीं करंग।" बेनतियां करदा, रोंदा, करलांदा, बड़ा बेनतियां। फिर उद्धर उद्धर तड़फदा, जे मां खट्टा मिट्ठा खाई ओड़दी ते फिर इसी दर्द होंदी, खारश होंदी, फिर मां दे गर्भ विच तड़फदा। जिसले तड़फा दा होंदा ते फिर मां गी दर्द होंदी। जो मां खंदी, उ'ऐ इसी खाने गी मिलदा। मां दी नाभि कन्नै ते एह्दी नाभि कन्नै भगवान ने कंडक्ट बनाए दा होंदा। जो मां खंदी ऐ ना, पैप फिट कीती दी होंदी, जो मां खंदी उ'ऐ इसी मिलदा जंदा खाने गी। 9 म्हीने फिर एह् प्रार्थना करदा रौंह्दा, रोंदा रौंह्दा भगवान अग्गें, "प्रभु, इक बारी गंदा चों बाहर कड्ढ, मैं तेरा नाम जपंग, तेरा नाम जपंग।" भगवान आखदे, तरस करदे, भगवान आखा दे, "फिर मां, मैं तरस करना, इसी बाजू दा धक्का मारियै ते बाहर सुट्टना। जिसले मैं बाहर कड्ढना इसी, ते जिसले बाहर औंदा ते इसी मी हैनी लभदा, ते फिर एह् रोंदा, उद्धर उद्धर दिखदा, मिगी तुप्पा दा होंदा। उसले दा कोई रिश्तेदार नहीं होंदा, उसले दी कुसा कन्नै रिश्तेदारी नहीं होंदी, उसले सिर्फ मेरे कन्नै दी रिश्तेदारी होंदी ऐ, जिसले जन्म लैंदा।" एह् रोआ दा की होंदा जमदे? मिगी तुप्पा दा होंदा, मी नहीं लब्भा दा होंदा। गर्भ विच मी लब्भा दा हा, बाहर मी नहीं लभदा। फिर रोंदा कि मेरा साथी कुद्धर गेआ ऐ? इ'यां अक्खां करी करी दिक्खा दा होंदा आले दुआले ते रोआ दा होंदा, मी नहीं लब्भा दा होंदा। फिर एह् जिसले मी नेईं लभदा, रोंदा ऐ। फिर मां 1 साल एह् मच्छर, मक्खी, मल, मूत्र च खट्टा उप्पर लेटे दा रौंह्दा, उत्थै गै मूत्रा दा, उत्थै गै टट्टी करा दा, उत्थै गै मच्छर खा दे, मक्खियां खा दियां, अपना दुख बी निं कुसै गी सनाई सकदा, बोलदा गै नेईं। फिर मां आस्ता आस्ता एह्दी वाकफी मां कन्नै होंदी। पैह्ले एह्दा कोई रिश्तेदार नेईं, जिसलै आया उसलै एह्दा कोई रिश्तेदार नेईं, कल्ला आया, उसलै रब्ब रिश्तेदार। फिर एह्दा आस्ता आस्ता मां कन्नै परिचे होंदा। इक बेड़ी पेई गेई, फिर एह्दा पिता कन्नै परिचे होंदा, दूई बेड़ी पेई गेई, फिर एह्दा भैनें भ्राएं कन्नै परिचे होंदा, त्री बेड़ी पेई गेई। फिर एह् स्कूल जंदा, उत्थै बच्चें कन्नै दोस्ती पेंदी, उत्थै फसी जंदा। फिर एह्दे यार दोस्त बनी जंदे, उं'दे जंजाल च फसी जंदा। फिर एह् नौकरी करदा, उत्थै जेह्ड़े यार दोस्तें दे जंजाल च फसी जंदा। मां मिगी भुलदा जंदा ते संसार दे जंजाल च फसदा जंदा। फिर एह्दा ब्याह होंदा, स्त्री दे मोह च फसी जंदा। फिर एह्दे घर बच्चे होंदे, बच्चें दे मोह च फसी जंदा। फिर आस्ता आस्ता जिसलै बुड्ढा होंदा ते फिर पोतरियें पोतरें गी दिक्खना चांह्दा ऐ। मां फिर मरदा ते फिर उस्सा केह्ड़े नरक दे बिच आई जंदा ऐ। मेरा भजन नहीं करदा, फिर उस्सा नरक दे बिच वापस आई जंदा। एह् जीवात्मा मां इ'यां जम्मा दा ते इ'यां मरा दा, इ'यां जम्मा दा ते इ'यां मरा दा। हां, जिसी जन्म लैने दे बाद च अच्छे महापुरुषें, संतें, गुरुएं दी संगत मिली जाए, मां ओह्दा कल्याण होई जंदा, ओह्दा लास्ट जन्म होंदा। जिसी मी अपना बनाना होंदा, उसी मी सत्संग दिन्ना मां। फिर मरदा ते फिर जमदा, फिर मरदा ते फिर जमदा, एह् जीवात्मा मां। पर तुगी सत्संग मिलेआ मां। सत्संग सुनदे सुनदे माता देवहूति संख्य शास्त्र दा ज्ञान दित्ता कपिल भगवान ने। साढ़े छे शास्त्र न, एह् जेह्ड़ा संख्य शास्त्र ऐ कपिल भगवान दे मुख चों निकले दा। जि'यां गीता कृष्ण दे भगवान दे मुख चों निकली दी, इ'यां संख्य शास्त्र जेह्ड़ा ओह् कपिल भगवान ने अपनी मां गी सनाया हा। मां सत्संग सुनदे, संख्य शास्त्र होंदा गिनती करियै दस्सना। कपिल भगवान ने आखेआ कि एह् जीव, एह् शरीर कि'यां बनदा? पंज तत्त दा शरीर ऐ, पृथ्वी, अग्ग, पानी, वायु, आकाश। फिर मां पंज तत्त होई, पंज एह्दे विशे होई गे, रूप, रस, शब्द, स्पर्श, 10 होई। पंज ज्ञान इंद्रियां 15, पंज कर्म इंद्रियां 20, मन, बुद्धि, चित्त, हंकार, चार, 24। एह् 24 तत्वें दा जीव ऐ इस शरीर दे विच। एह् शरीर ते इक गड्डी ऐ, मालक ते इस शरीर दा ओह् जीव ऐ जेह्ड़ा 24 तत्वें दा बने दा। मां, ओह् 24 तत्वें गी प्रकाश देने आह्ला पंजमां तत्व आत्मा ऐ, संख्य इसी आखदे। कपिल भगवान सना दे, आत्मा पंजमां तत्व ऐ। ओह् जिसलै आत्मा दे प्रकाश कन्नै 24 तत्वें दा जीव बनदा, फिर एह् भुल्ली जंदा, एह् सोचदा खरे शरीर आं मी, पर शरीर इसी थ्होआ हा भजन करने लेई। शरीर ते इक कोठा ऐ रौह्ने वास्तै। एह् शरीर साढ़ा थोड़े ऐ, एह् कुसै ने दित्ते दा दुआरा सानूं, जिन्नै दित्ते दा उन्नै खोही लैना। इस शरीर दा मालक कौन ऐ? जीवात्मा, जेह्ड़े पंजमें तत्वें दा। उन्नै आखेआ कि एह् आखदा निं, मेरियां अक्खां, मेरे कन्न, मेरा मूंह, एह् जेह्ड़ा मेरा आखा दा, एह् शरीर निं ऐ, शरीर कोलू अलग ऐ। जि'यां मी आखां मेरा मकान ऐ ते मी मकान कोलू अलग आं। मेरियां अक्खां, मेरे कन्न, एह् मेरा जेह्ड़ा आखा दा, एह् जीव ऐ, इस शरीर दा मालक ऐ। अक्खां निं दिक्खा दियां थुआड़ियां, जे अक्खां दिखदियां ते डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों निं दिखदियां? क्योंकि अक्खां निं दिक्खा दियां, इस शरीर विच बैठे दा जीव दिक्खा दा, आत्मा दिक्खा दी। जे अक्खां दिखदियां ते डैड बाडी कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों निं दिखदियां? जे कन्न सुनदे होंदे ते डैड बाडी जिसलै मरदा बंदा, कन्न कन्नै होंदे, सारा टब्बर रोआ दा होंदा, क्यों निं सुनदा? क्योंकि कन्न सुना दे गै नेईं, जेह्ड़ा अक्खें राहें दिक्खा दा, उ'ऐ कन्नें राहें सुना दा। एह् जीभ निं बोला दी ऐ, जेह्ड़ा कन्नें राहें सुना दा, अक्खें राहें दिक्खा दा, उ'ऐ अंदर बोला दा ऐ। मां, ओह् जीव ऐ, ओह् इस शरीर दा मालक ऐ। एह् स्थूल शरीर ऐ, इक इस शरीर दे विच सूक्ष्म शरीर ऐ। जि'यां मुंजी दे उप्पर होंदे नी तोह्, ते कुट्टो ते तोह् भरे होई जंदे, विच चौलें दा दाना निकलदा। इ'यां एह् शरीर ऐ इक, एह्दे विच इक शरीर होर ऐ जेह्ड़ा इस शरीर दा मालक ऐ, ओह् जीवात्मा। ओह् जीवात्मा जिस दिन इस शरीर गी छोड़ी ओड़दा, इस शरीर गी लोक इक रात बी निं रखदे, भामें करोड़पति की निं बंदा होग। जिस दिन इस शरीर विच भगवान ने अपनी जोत खिच्ची लैनी ना, अरबपति बंदा होग, लोक उसी इक रात बी निं रखदे। जिन्ना मर्जी सोहना बंदा होग, लोक उसी इक रात बी निं रखदे, क्योंकि इस शरीर दा बी मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम ने निकली जाना ऐ, उस दिन लोकें शरीर गी चुक्कना ते अग्ग लाइयै फूकी ओड़नी। इक रात बी कोई रक्खियै दस्से। एह् कपिल भगवान ने अपनी मां गी ज्ञान दित्ता। जिसलै ऐसा सत्संग सनाया, मां दी समाधि लग्गी गेई। सत्संग सुनदे, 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 सुनदे आत्मा परमात्मा दे घर चली गेई। कर्मे आह्ला जीव होंदा जिदी सत्संग च मृत्यु होवे। राजे परीक्षित दी मौत सत्संग च होई। आत्मा परमात्मा दे घर चली गेई, शरीर है जेह्ड़ा देवहूति दा, ओह् नदी बनी गेआ। ओह् नदी बनी, आत्मा परमात्मा दे घर। कपिल भगवान ने अपनी मां गी सत्संग सनाइयै मुक्ति दित्ती, आपूं गंगा सागर उठी गे। अज्ज बी गंगा सागर ओह् तपस्या करा दे न समुंदर दे विच। मैं उत्थों होई आया, उत्थै तपस्या करा दे। सुखदेव भगवान सना दे, राजा, एह् कपिल भगवान दे अवतार दी कथा ऐ। उन्नै आखेआ, गुरु जी, बड़ा आनंद आया। हुन मिगी यकीन होई ऐ कि हुन मी सत्तें दिनें गी मरना निं, हुन मी सत्तें दिनें गी भगवान दे घर जाना ऐ, क्योंकि मिगी गुरु मिली ऐ, मिगी संत मिली ऐ। और जिसी संत गुरु मिली ऐ, ओह् मरदा निं ऐ, ओह् रब्ब दे घर जाना। मरदा ओह् ऐ जेह्ड़ा पाप करदा, मरदा ओह् ऐ जेह्ड़ा नाम निं जपदा। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। अज्ज दूसरे दिन दी कथा होई ऐ, कल फिर तीसरे दिन दी कथा 1 बजे शुरू होई जंदी ऐ। तो पता बी निं लग्गना, 7 दिन कुल्ले होई जंदे। तो सारी संगत लेई लंगर दी बी व्यवस्था बनी दी होंदी ऐ। लंगर इत्थै गै बने दा होंदा ऐ। साढ़े साहब जी ने लंगर दा बी बंदोबस्त कीते दा ऐ कि 7 दिन लंगर जेह्ड़ा ब्हाने कन्नै कन्नै कोई रुट्टी खाई आग। बस जेह्ड़ा हत्थें करी जाना महाराज जी, इ'यै असली नाम जप। आत्मा दी बी खुराक पूरी होआ दी ते आरती दे बाद च इस शरीर दी बी खुराक पूरी होई जानी। शरीर दी खुराक ऐ रुट्टी, आत्मा दी खुराक ऐ सत्संग। दोऐ खुराकां पूरियां होन ते कम्म तां गड्डी स्हेई चलदी ऐ। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, कल फिर कथा होग। आओ हुन इक भजन गाने आं, पंडित जी साढ़े आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद च फिर आरती करने आं, लंगर खोलने आं। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ वड़ वेड़े, ओ आ वड़ वेड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। हां, जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। हां, फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं हाय वांग शदाइयां। किते आ कमली जेहा साइयां। ओए किते आ कमली जेहा। साइयां। ओ कदे आ वड़ वेड़े। दिया मैहरमा, दिल दिया। साइयां। ओ कदे आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। आ इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। आ रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। आ इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा आ। साइयां। ओए मेरा वड़ वेहड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया। साइयां। ओ कदे आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। जय हो। हरि बोल, श्री राधे। जय हो। हरि बोल। तेरे जिहा वे सानू होर ना कोई। तेरे जिहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। मैं जंगल बेलां रोई। तूं ना सारा जहान वे। मैनूं ना सारा जहान वे। ओ कदे आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया। साइयां। ओ कदे आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारकानाथ साईं मेरे। लाइयां दी लाज। पाल वे। ओए किते लाइयां दी लाज। पाल वे। ओ कदे आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। दिया मैहरमा, दिल दिया। साइयां। ओ कदे आ वड़ वेहड़े, ओ आ वड़ वेहड़े। बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केईं रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली देआ। ओए किते आ कमली देआ। ओ कदे आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। मेहरमा दिलिया। ओ कदे आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। जय हो। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान। हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। सारा परिवार भगवान दी आरती करने वास्ते अग्गे आई जाओ। भगवान अग्गे प्रार्थना करो कि हे प्रभु, सामने विराजमान रवो और आशीर्वाद दिंदे रवो। हे गिरधर तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्री श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। ओ आरती गाऊं, प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहार मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली है गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। ओ जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी। संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललिता दिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। निवास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं। ओ आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे, गोविन्द गोपाल माखन किशोरे। शरणं प्रदेहि, प्रदेहि। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपाल देव महाराज की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर महादेव।